जैसल धाड़वी आपका घोड़ा पर सवार हो जावे और कांई देखो राणी तोड़ा ने ल्यावा ने जावे साढ़ सती की नगरी के मायने। धर कूचा धर मजला चालता चालता और साढ़ सती की नगरी में पहुंचे और कांई पणघट घाटे जार पणियारा ने हेलो पाड़े तो कांई भगवान भगतां की बात बण जावे। बड़े सा। अब थोड़ो पाणी पाई बेनड़ी, थोड़ो पाणी पाई। ओ थोड़ो पाणी पाई बेनड़ी, थोड़ो पाणी पाई। चाल्योड़ो आयो दूर तू बानड़ी ए। चाल्योड़ो आयो दूर तू बेनड़ी ए। ए जी, आ जी। अब थोड़ो पाणी पाई बेनड़ी, थोड़ो पाणी पाई, थोड़ो पाणी पाई बेनड़ी, थोड़ो पाणी पाई। चाल्योड़ो आयो दूर सूं बेनड़ी ए, चाल्योड़ो आयो दूर सूं बेनड़ी ए, ए जी, आ जी। अब सुगरो वे तो पीर मानवी, सुगरो वे तो पीर, सुगरो वे तो पीर मानवी, सुगरो वे तो पीर। नुगरा ने पाणी नहीं मिले नगरी में वो, नुगरा ने पाणी ना मिले नगरी में वो। ए जी, आ जी, जी। ओ थोड़ो मीठो बोल जगत में प्यारो प्यारो बोल। ओ थोड़ो प्यारो प्यारो बोल। दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे। दुनिया में थोड़ो जीवणो भाईड़ा रे। हे जी, ओ जी, जी। अजमल घर अवतार की जय हो। तो के थोड़ो पाणी पाए बेनड़ी, थोड़ो पाणी पाए। मैं चाल्योड़ो आयो हूँ दूर सूं बेनड़ली। वाह जी। प्यास लाग रही है, थोड़ो पाणी पाए बेटी री बाप। पणियारी कहबा लागी, अरे सुगरो वे तो पी रे मानवी, सुगरो वे तो पी। अरे। नुगरा ने पाणी नहीं मिले ई नगरी में। हाँ। नुगरा की बास आवे, तू है नुगरो। आयो जी पाछो चल्यो जा। भाई पगा। हाँ। ई नगरी रे मांय थारे ताई ठोड़ नहीं है। वाह जी। पणियारी की बात सुणे, बोले, पाणी तो नहीं मिले। मन में सोचे, बोले, नहीं, एक काम कर ल्यां। पणियारे कियो, इने ठीडे पुगाओ। हाथों हाथ। हाँ। तो ठीडे पुगावा को नाम ले, तो दूसरी पणियारी कहवे, भाई देख, ई नगरी के मायने नुगरा ने पाणी नहीं मिले। नुगरो गांव के बारले बांडे खेती नाम की कुम्हारी है, बी के घरां जा, बी जगह तने जरूर मिली। अब खेती नाम की कुम्हारी दो गायां पालेड़ी इयां की, लांबा लांबा सींगां की, जाता ही फाड़ दे। पळसा के मायने तैयार। और दो गंडक पालेड़ा। बडोड़ा। हाँ। गायां बच जाए तो वे गंडक नहीं जाबा दे। अरे। अगर दोन्यां बच जाए, गाय और गंडक दोन्यां, तो खेती कुम्हारी इयां की तो गियड़ा की चामड़ी उधेड़ दे। वाह जी, लूण भरे। हाँ। ठीडे पुगावे। रस्तो बता दियो, बोलो गांव के बीच में रो चल्यो जा। आगे चाल्यो, चालता चालता एक डोकरी चरखो काते बैठी, जियां वो कन्ने निकल्यो। अरे बोले, कुण रे नुगरा? जैसल मन में विचार करे, सगळां नी बास आवे। आ तो वास्तव में सुगरां की नगरी है। बोल्यो, ए डोकरी माँ, मने बी खेती खुमारी का घर बता। हाँ, कठे सी है? कियो रे, बोल्यो, बठे आयो जी पाछो चल्यो जा। हाँ, सुगरो बणावोला नी। हाँ, खेती कन जाता ही सुगरो बणा देई तने। बोल्यो, माँ, बता तो सरी, रस्तो तो बता। हाँ, देखा। बोल्यो, खेती खुमारी को तो ओ रस्तो ओ ही है, सीधो जाई, पर जाता ही तने गंडक फाड़ देई। वाह जी। गंडका हूँ बचे तो दो गायां है। ए, लांबा सींगाली। हाँ, बे फाड़ देई। वाह जी। और बासूं बचे ही तो बा खेती है जी, बा कोनी बचावे। हाँ। अठे बोले नुगरा ने बासो नहीं मिले। अतोक नाम लियो तो बळबळती मोरां कन्ने ही भी कहतो। डोकरी ने आपको टेढ़ो सो हुई और बळबळती 5-10 एक मोरां सरकाई। डोकरी के लालच आयो। ए, चांदी की। हाँ, लालच आयो, मन में विचार कर्यो, बोल्यो, बताबा के मायने अगर इयां की मिले है तो। मायने गई, गंडका ताई दो रोटी दे दी, मोटी मोटी फाफड़ा बणाएड़ी। वाह जी। दो ल्याई पूळा गायां ताई। और एक मायनो नूं सो चूंदड़ी ओढ़बा की खातर। तारा जड़ेड़ी। हाँ। बळबळती मोरां पांच सात और सरकाई। वाह जी। तीन्यां को जापतो ले लियो कन्ने और जैसल धाड़वी जाए। और काई देखो खेती खुमारी ने जार हेलो पाड़े, काई भगवान भगतां की बात बड़े। ए सूती वे तो जाग बेनड़ी, सूती वे तो जाग। ओ सूती वे तो जाग बेनड़ी, सूती वे तो जाग। चालोड़ो आयो दूर सूं बेनड़ी ए। चालोड़ो आयो दूर सूं बेनड़ी ए। ए जी, ओ जी। अब बोली हंस की आवाज बेनड़ी, बोली हंस की आवाज। ओ बोली हंस की आवाज, बोली हंस की आवाज। नुगरा ने वासो ना मिले नगरी में वो, नुगरा ने वासो ना मिले नगरी में वो। ए जी, आ जी। अब थोड़ो मीठो बोल जगत में प्यारो प्यारो बोल। ओ थोड़ो मीठो बोल जगत में प्यारो प्यारो बोल। दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे। दुनिया में थोड़ो जीवणो भाईड़ा रे। ए जी, ओ जी। भक्त वत्सल भगवान की जय हो। जार खेती ने हेलो पाड़े, सूती वे तो जाग बेनड़ी, सूती वे तो जाग। जाग। ओ थारो भाई आयो चाल्यो दूर सूं। हाँ। खेती मन में विचार करे, गंडक र गायां ही बाहूं बचर कियां आएगो, नुगरा बास आवे। अरे। अरे बोलो नुगरा, बोली हचक आवाज, बेनड़ी बोली हचक आवाज। आवाज। अरे तू आयो ज्यूं ही पाछो चल्यो जा, नुगरा ने बासो नहीं मिले ई नगरी में। आज। हाँ, ई नगरी में नुगरा ने बासो नहीं मिले। वाह जी। हे बोल्यो बेन, मैं थारा गांव रो हूँ, थारा पीर आयो हूँ। अरे बोल्यो, म्हारा पीर? तू कठे आएगो? ले चूंदड़ी, आगले बंडे सी आव। चूंदड़ी दी और 5-10 एक बळबळती मोहरां सरकाई। वाह जी, चांदी की। अर लियो आगले बारणे। आजा आजा कूणा के मांयने आव गयो। अरे। तो खेती कुमारी जैसल धाड़वी ने कूणा के मांय ले ले, घोड़ा ने बांध दे। बोले, तू कियां आयो? बोले, अठे वा तोड़ी है ना, ये तोड़ी ने लेबा के वास्ते आयो। हाँ, बीको गेलो बताओ। अरे बोल्यो, आयो ज्यूं ही चल्यो जा। पाछो? बोल्यो, दर्शनां बिना नहीं जाऊं, दर्शन तो करवा। बोले, भाई आज तो दर्शन हुवे कोनी। और पूनम का गुरु महाराज आवे, जंदाड़े सत्संग हुवे, जंदाड़े बीरा दर्शन हुवे, जत्ते नहीं। वाह जी। तो कांई देखो पूनम का इंतजार में और 5-10 मोहरां सरकावे खेती कुमारी ने और आपको बठे रेबा लाग जावे। हाँ, सुण जमाई ले। हाँ, खेती कुमारी को घर को धणी आयो, अर पूछे, बोले, ओ कुण है? बोले, म्हारो भाई है। हाँ, सगो। हाँ, बोले, थारा भाई ने आज तांई को देख्यो नी। बोले, आज आए घणा दिनां ऊं, विदेश में रेवे। हाँ, बारे रेवता। हाँ। बे मोहरां काम करगी। वाह जी। तो देखो बठे ही 5-10 दिन रेवे। और कांई देखो चौदस आवे, चौदस का न्यूता बांटे तो भाई तोड़ां दे न्यूता बांटे। 5-7 दिन बदीतमान हुवे, चौदस आवे, गुरु महाराज घरां आवे तो राणी तोड़ां सत्संग का न्यूता देवा के वास्ते घर घर जावे। वाह जी। सुगरां की नगरी, साध सत्यां की नगरी के मांय नुगरां रो कोई काम नहीं। वाह। जैसल धाड़वी ने सुबह खेती खुमारी केवे, हे बीरा, आज बा चौदस है, आज सोई मत, आज बा जकी का दर्शन करबा के वास्ते तू अठे आयो, बा आवेली और बा एक देर जाएली, तू निरख ली। तो कांई देखो जैसल परकोटा के मांयने सो जावे और इंतजार करे। सो खाट के ऊपर आड़ टेढ़ करे, बार बेगा जी करा जियां। आड़ टेढ़ करता करता आंख में नींद घुस जाए। बांके? हाँ, जैसल धाड़वी के। उणे खेती कुमारी घरां कोई गाय ढांडा को गोबर पोटो करे, तोड़ी आवे, दो बाइक देर रवाना होवे, खेती कुमारी भूल जाए बी बात ने। और जी पड़सा के बाहरले बारणे निकले तोड़ां, और बीने याद आवे भाई की, और कांई देखो भाई ने हेलो पाड़े। अरे सूतो वे तो जाग भाईड़ा, सूतो वे तो जाग। अब सूतो वे तो जाग भाईड़ा, सूतो वे तो जाग। आ आंगण ऊभी गोरड़ी निरखे तो। आ आंगण ऊभी गोरड़ी निरखे तो। ए जी। नींदड़ी धोखो देगी जे तन्ने वो, नींदड़ी धोखो देगी जे तन्ने वो, ए जी, ओ जी, जी। अब थोड़ो मीठो बोल जगत में प्यारो प्यारो बोल। ओ थोड़ो मीठो बोल जगत में प्यारो प्यारो बोल। दुनिया में, दुनिया में धरती पर थोड़ो रेवणो भाईड़ा रे। दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे। ए जी, ओ जी, जी। ए जी। बोलो अजमल घरी अवतार की जय हो। पळसा के बारले बारणे थोड़ी सी निकली, खेती ने याद आई, झट से हेलो पाड़े भाई ने। अरे बुलावे। अरे सूतो वे तो जाग भाई, तू सूतो वे तो जाग। हाँ, भाग जल्दी। आ आंगण में ऊभी है गोरड़ी निरखे तो। हाँ, आंगण में ऊभी गोरड़ी निरखे तो। जेसल झटपट बैठो होवे, बा तो पळसा के बारे निकल जा। भागर आवे, पीठ दिखे। जेसल केवा लागो, करया गजब अन्याय, बहनड़ी करया गजब अन्याय। अन्याय। आ नींदड़ली धोखो देगी जेसल ने। अरे। म्हारी आंख में नींद घुसगी और तू बोले मने जगायो नहीं। वाह जी। याद आई, हे बीरा, अब तो वापिस नहीं आवेगा। और हाँ। भाई, तने मैं भूल गई, सत्संग का बाई की मैं दो ही लिया। बोले, कोई हिसाब से सत्संग के मांय तो मैं भी जाऊं। तो खेती आपका मोट्यार ने केवे, बोले, जाओ, म्हारा भाई के लिए बाइक लेर आओ। बाइक आजकल चलावे जकी नहीं, सत्संग का बाइक। अरे। खेती को मोट्यार जावे, जार थोड़ी ने केवे, ए बाई, म्हारे घर म्हारो साळो आयोड़ो है, एक बाइक बीकी खातर भी दे। हाँ, सत्संग को। बोले, भाई, मैं दो बाइक दे आई, थारे घरां पावणो हो बीको मने ध्यान नहीं, ले जा। सत्संग का बाइक दे दे। और कांई देखो, शाम रा सत्संग के मायने जियां जावे, तो इजे बीजे नाम की दो घोड़ियां ही, नुगरा की सुगंध आई, बास आता ही घोड़ियां तुड़ाए तुड़ाए खूंटा जेवड़ा और बठे ऊं भागे। गुरु महाराज के बोले, इजे बीजे के कांई हुओ आज? बोले, तुड़ाएगी। जेसल बठे ऊं मन में विचार करियो, गुरु महाराज करे कोई नुगरो आयगो, सत्संग के मांय नुगरो आयगो, नुगरा की वजह हूं तुड़ाई है। अरे। ढूंढो कठे। मन में विचार करियो, म्हारी जेब तो कठे छुप जावां। हाँ, लुक जाओ। हाँ। तो ढांडा को चारो पड़्यो, चारा के मायने ऊंधो घुसगो। अरे, बीच में। हाँ, चारा के मायने घुस्यो, उणने वो इजे बीजे ने ल्याए और लोह को खूंटो गाडे, गाडता गाडता जेसल की हथेली सामने आयगी। अरे, हथेली के बीच है। हथेली के बीच के मायने खूंटी रूप जाए। जेसल चूं नहीं करे, सांस खींच जाए कि बस बोलजे मत। अब जी जगह सत्संग हुए, और सत्संग के मायने जद थोड़ो बहुत खून दिख्या हुए, तो सत्संग सफल नहीं हुए। वाह जी। पर देखो, गुरु महाराज की सत्ता ही, सात सती की नगरी। गुरु महाराज सत्संग करे और सत्संग समाप्त हुई। बाइक सत्संग का भाव बांटे, भाव बांटता बांटता एक भाव बच जाए। एक भाव बचे, तोळा ने पूछे, हे तोळा, कुण है? कोई अठे सत्संग के मायने आयोड़ो है। तो गुरु महाराज की सत्संग सुणी, बीसूं देखो जैसल सुगरो हो जाए, ढूंढ्यो तो जैसल धाड़वी मिल्यो। अरे बोले जैसल, नुगरा बोले तू अठे कांई करे? अरे बाहर निकल। बोले मने खोलो। बोले इने बांध्यो कुण? अब खूंटी रूप री देखी तो खूंटी रूप री। जैसल बोले तू चूंकारो ही कोनी करियो। बोले बस पूछो मत। बोले उपाड़ो खूंटी। बोले ना। क्यों? खूंटी तो मैं जद उपाड़वा देऊं, या तो मैं अठे म्हारा प्राण पखेरू उड़ाऊं, तो एक म्हारी शर्त है, वा मंजूर करो। हाँ, वचन दियो। बोले, कांई शर्त है? कियो पहली वचन दियो। कियो भाई बाचा सो बाचा, अगर बाचा चूकां तो धोबी कुंड में ऊभा सूकां। अरे। तो बोले, मने तोळी चाईजे। गुरु महाराज कह रे बेटी का बाप, इजे बीजे घोड़े ले जा, पर तोळा ने तो छोड़ दे। बोले ना। अरे। ईकी खातर तो आयो। तो कांई देखो, तोळा ने जैसल धाड़वी ने बैठी परणा दे। और तोळा केवे, बोले नुगरो आदमी है। गुरु महाराज बा खूंटी उपाड़ी, सत्ता स्वरूपी मंत्र से हथेली ने साफ कर दी, एकदम ही हथेली जियां की जियां। और बठा सूं रवाना हुए। तोळा दे और जैसल दोनों, कांई देखो रस्ता के मांय नदी आवे और कांई देखो तोळा नदी के मायने चाले और कांई जैसल के करेड़ा पाप हा जकां ने बखाणे, कांई भगवान भगतां की बातां हुणे। गणेश। तोळा नीर के ऊपर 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 चाले और जैसल पाणी के मांय रवाना हुयो, गोडा तांई पाणी आयो, तो कांई देखो राणी तोळा ने केवे, कांई भगवान भगतां की बात बणाई। गणेश। गोडा तांई आग्यो म्हारे नीर ए तोळा दे राणी ए, म्हारी ए तोळा दे राणी। डूबण से डर करियोड़ा पाप थारा, करियोड़ा पाप, हे बतावो नी म्हारा जैसल राजा, वारी रे म्हारा जैसल राजा। ओ कोनी रे डूबण दूं पग री मोचड़ी। करियोड़ा पाप ही बगसावो नी म्हारा जैसल राजा, वारी रे म्हारा जैसल राजा। कोनी रे डूबण दूं पग री मोचड़ी। लूट्या लूट्या साधु रे बिरामण, ये म्हारी तोळा राणी, वा री ये तोळा देराणी। अबे जिंदो ने छोड़ो बन को कागलो ए। लूट्या लूट्या, मैं तो लूट्या लूट्या साधु रे बिरामण, ये तोळा देराणी, म्हारी तोळा देराणी। जिंदा ने छोड़्या बन का कागला ए। भक्त वत्सल भगवान की जय हो। तो के गोडा ताई आय गयो म्हारे नीर। नीर। तोळा देराणी, मैं डूबण से डरपूं घणो। घणो। तोळा दे केवे, पल्लो पकड़ा मेल्यो हाथ में। करियोड़ा पाप थे बख्शाओ नी म्हारा जैसल राजा। हाँ, साची कह दियो। हाँ, मैं कोनी डूबण दूं थारा पग री मोरछड़ी। घबरावे क्यों है, मैं साथ हूँ थारे। हाँ, साची घणो। हे तोळा दे, पाप तो बहुत करेड़ा है। लूट्या लूट्या साधु और ब्राह्मण, ये म्हारी तोळा राणी। अरे। जीमदो ने छोड़्यो मैं बन को कागलो। वाह जी, कागला ने नहीं छोड़्यो। हो, पंछी पखेरू कुछ भी मिलगो बोल्यो, मैं नहीं बख्शो भी। वाह जी, सामो आणा चाहिए। हाँ। तो काई देखो तोळा दे ओरू चाले और काई कड़िया ताई नीर आवे, काई देखो जैसल राजा ओरू केवे। बस। हाँ, हे। अभी कड़िया ताई आयो म्हारे नीर ये तोळा देराणी, ये म्हारी ये तोळा देराणी। डूबण से डरपूं घणो ए। कड़िया ताई आयो म्हारे नीर ये तोळा देराणी, ये म्हारी तोळा देराणी। डूबण से डरपूं घणो ए। हाँ, करियोड़ा पाप बख्शावो नी म्हारा जैसल राजा, वा री रे म्हारा जैसल राजा। कोनी रे डूबण द्यूं पग री मोचड़ी। करियोड़ा पाप थे बख्शावो नी म्हारा जैसल राजा, बख्शावो जैसल राजा रे। कोनी रे डूबण द्यूं पग री मोचड़ी। कंवारी कन्या रो करियो पाप ये तोळा देराणी, ये म्हारी तोळा देराणी। कोनी बगसी मैं मन की दावड़ी। वारी रे महाराज चल राजा। नाम मीठो है गरबा देव को जी। बोलिए अजमल घरी अवतार की। जय हो। तो के कड़ियां ताई आई गयो, म्हारे नीर ये तोला दे राणी। वाह। मैं डूबण से डरपूं घणो। हाँ, डर लागे। हाँ, मैं थारो पल्लो छोड़ूं, बोल्यो, मैं बारे जाऊं। वाह। बोल्यो, नहीं, कर्योड़ा पाप थे बख्शाओ नी म्हारा जैसल राजा, कोनी डूबण दूं थारा पग री मोरछड़ी। तो काई देखो जैसल राजा ओरूं आपका पाप बख्शावे। कंवारी कन्या को करियो पाप ये म्हारी तोला दे राणी। अरे। कोनी छोड़ी मैं आयोड़ी डावड़ी। वाह जी। हाँ, म्हारी नगरी के मायने कोई भी नई डावड़ी आएगी तो मैं बीने नहीं छोड़ूं। हाँ, अरे बढ़िया। हे बोल्यो हत्यारा, अत्तो बुरो पाप करे तू। आज के बाद मैं कणाई को करूं ना। हाँ। कान पकड़े, बोल्यो, मने तो बारे काढ़। हाँ, जल्दी करो। हाँ, अबार डूब जाऊं। बोले, हे राजा, सातूं गुना करसी थारा माफ, नाम ले तू गरबा देव को। अरे गुरुदेव को। गुरु महाराज को नाम ले, थारा सातूं गुना माफ करी। वाह जी। तो काई देखो आगे, ओरूं चाले और कांधा ताई नीर आवे और काई देखो हचकोला खाए पाणी के मायने और काई देखो तोला दे ओरूं पूछे और काई देखो जैसल धाड़वी बीने केवे, पी लो। और डूबा के लिए जी जैसल हचकोला खावे, तो काई देखो तोला ने फेर केवे, अब कांधा ताई आ गयो म्हारे नीर ये तोला दे राणी, ये म्हारी तोला दे राणी। कांधा ताई आ गयो म्हारे नीर ये तोला दे राणी, ये म्हारी तोला दे राणी। डूबण से डरपूं घणो ये। सिमरो सिमरो पिछम धरा को टाबर म्हारा जैसल राजा, वारी म्हारा जैसल राजा। कबूलो थारा पाप ने वो। सिमरो सिमरो पिछम धरा को राव जैसल जी राजा, वारी म्हारा जैसल राजा। कबूलो थारा पाप ने वो। खाजा खाजा तीन तलाक रे म्हारा जैसल राजा, वारी म्हारा जैसल राजा। सत का वचन में चालो रोज का वो। करजो करजो संतां वाळो सातमो म्हारा जैसल राजा, वारी म्हारा जैसल राजा। कोनी डूबण द्यूं पग री मोचड़ी। करजो करजो संतां वाळो साथ ओ म्हारा जैसल राजा। वा री ओ म्हारा जैसल राजा। सत की संगत में जाजो रोज जावो। सिमरो सिमरो किस्मत राखो राम रे म्हारा जैसल राजा, वा री म्हारा जैसल राजा। पापी दोख ने अळगा टाळ देवो। गावे विजय सिंह री नारी ओ म्हारा जैसल राजा, वा री म्हारा जैसल राजा। सतगुरु सागे राजा आवणा जी। गावे गावे जैसल की नार ओ म्हारा जैसल राजा, वा री म्हारा जैसल राजा। सत की संगत की हवा मोकळा है। सतगुरु भगवान की जय हो। बोलो अजमल घर अवतार की जय हो। तो के कांधा ताई आई गयो म्हारे नीर जैसल, तोळां दे राणी। कांधा ताई नीर आयो जणा पकड़ गुद्दी और दो एक बार डुबकियां दिराई। वाह जी। कांधा ताई आई गयो म्हारे नीर ये तोळां दे राणी, अब मैं डूबण से डरपूं घणो। हाँ, डर लागे। करोड़ा पाप बख्शाय और आज से तीन तलाक आ जा। हाँ, सोगन काट। आज के बाद के मायने कदे कोई पाप कर्म नहीं करे। अरे। खाग्यो, खाग्यो तीन तलाक जैसल जी। आइंदा सूं बोलो साधां की संगत में जाऊं। साधां की संगत में जाओ नी जैसल राजा, और पापी दोख्यां ने अळगा टाळवे मारे। अरे। बोल्या बोल्या जैसल की नार तोळां दे बाई, नुगरा माणस री संगत में नहीं बैठणो। इयां करां तोळां दे की कथा आपके सामने जैसल धाड़वी की। बोलो भक्त और भगवान की जय हो। अजमल घर अवतार।